दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां के चार युगां रे मायने आपस रे मायने विवाद होगो, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। तो बे चार युगां रे मांय विवाद पड़ियो और बांरो है जको फैसलो कुण करियो और कांई फैसलो होयो, किया युग ने बड़ो बतायो, इने बारे में बहुत अच्छी आपने ज्ञान री बात सुणावां। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी सज्जनों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू प्रेमी मित्रों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा हाथ जोड़न राम राम सा। और दोस्तों, जो चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और अब सुणो आपरे सामी आ एक बहुत ही अच्छी ज्ञान री कहानी। अब गंगाराम जी, कवियां लोकां री कल्पना है, तो कवि लोग कांई केवे है कि भाई बातां संदा मामला, दरियावां संदा फेर, नंदियां बे उतावळी, पछे घर हर फौजां घेर। घर हर फौजां घेर, दई एक चामरी, गिड़द मिड़द हो जाए, तो दवाई फिरे राजा राम री। थोड़ोक तेज देवो। बात में हंकारो, फौज में नंगारो, तीखो हुंकारो दिया जावो, शेरगढ़ रे तोल री न 1.25 सेर मिठाई लिया जावो। तो सा गंगाराम जी, कवियां लोकां कह्यो, किसी चंद बिना रेण, किसो सूरज बिना पगड़ो। और कहाँ बाप से विरोध, कहाँ भाई से झगड़ो। वेता विष नहीं छेड़िए, पूंछ पटक पाछा घिरे। अरे बेताल राव कहे, सुणो राजा विक्रमादित, एड़ा काम तो मूर्ख वे जो कोई करे। तो देखो गंगाराम जी, कवि कांई केवे के शशि नाम चंद्रमा रो है और चंद्रमा बिना आ रात कोई काम री वे कोई। शशि बिन सूनी रेण, ज्ञान बिन हिड़दो सूनो। आदमी कितो ही फूटरो फर्रो हट्टो कट्टो वे, अर मांय बुद्धि ज्ञान नी वे, तो वो पशु ही फोरो। ज्ञान बिना हिड़दो सूनो और कुल सूनो बिन पुत्र। अरबों रुपया री जे माया वे, अर संतान नी वे, तो बा माया कोई काम री नहीं है। तो गंगाराम जी कह्यो, शशि बिन सूनी रेण, ज्ञान बिन हिड़दो सूनो, और कुल सूनो बिन पुत्र, पात बिन तरवर सूना। चाहे बावलियो, बोरड़ी, खेरड़ी, नीमड़ो कोई भी है, बिने पत्ता नी वे, तो वो सुकोड़ो लकड़ कोई काम रो कोई। पात बिन तरवर सूना अर गज सूना बिन दंत, गज नाव हाथी रो है। अर हाथी रा दांत पड़ने रे बाद में गंगाराम जी बिनी कदर कम पड़ जाए। गज सूना बिन दंत, नीर बिन सायर सूना, नीर नाव पाणी रो है और सायर नाव समंदर ने केवे, पण चाहे तळाव, कुओ, बावड़ी, टांकली में जे पाणी नी वे, तो वो दरड़ो काम रो नी होया करे। गज सूना बिन दंत, नीर बिन सायर सूना, और घटाद सूनी दामणी, घटा नाव जेठ आषाढ़ री बरखा ने केवे, और दामणी नाव बीजळी ने केवे। तो आषाढ़ रे महीने में बरसात हुए और बीजळी नी चमके तो बा सूनी लागे। घटाद सूनी दामनी, बेताल कहे सुणो राजा विक्रमादित, घर सूना बिना कामणी। जे 20 मोटियार वे और घर में लुगाई नी वे तो वो घर हूनो हूनो लागे। अर जे चार जणा आयगा चाय बणावणी बाने तो धोतियो काळो कर ले, नाक काळो कर ले, अर चाय उफाण दे, ताळियां खूंट चिपियोड़ा, पण वो लुगाई रा काम तो लुगाई ज करी। तो लुगाई बिना घर कोई काम रो कोई, एक लक्ष्मी रो रूप होया करे। तो देखो, स्त्री है जको गंगाराम जी कह्यो, जन्म कारण जननी बणगी, जन्म दियो वा माँ देवी, माँ रो रूप धारण बा शक्ति कर परो अर बच्चे ने जन्म दियो। जन्म कारण जननी बणगी, भोग कारण भारजा। तरुण अवस्था में आयो, भारजा नाव पत्नी ने केवे। तो उनी इच्छा पूर्ण करने वास्ते जोड़ी बणावने बा शक्ति आपरो रूप धारण बिनी पत्नी बणगी। जन्म कारण जननी बणगी, भोग कारण भारजा, पूजा कारण देवी बणगी, आदू देवी कालका। माँ जगदम्बे री तो लीला अपरंपार है। तो कवियां री कल्पना है, कवि लोग कई कई बातां बताई है। तो केवे गंग के पास हमेशा बसे, जद कूप का नीर पिया न पिया। अपने हिरदे भगवान बसे, जद औरों का नाम लिया न लिया। कर्म योग सुपात्र मिले तो कुपात्र को दान दिया न दिया। अरे कवि गंग कहे सुणो सा अकबर, मूर्ख मित्र किया न किया। तो गंगाराम जी, कवि लोग कह्यो है कि कदे भी मूर्ख आदमी हूं मित्रता नी राखणी। अर मूर्ख हूं मित्रता राखे तो कदे न कदे वो मोटो नुकसान कर बैठे। तो आप हूं दो छंदा ऊंचो होवे बुद्धि में, ज्ञान में, पढ़ाई में, रिजक में, तो बिने खने बैठणा हूं आपणी खुद रो भी इज्जत बढ़िया करे। आप हूं ही 15% गिरियोड़ो वे, बिने खने बैठी नी, तो आपां देखो बात कर, भाईड़ा ओ फलाणियो बठे कीकर ओ ठायो झेलियो है। अरे भाईड़ा, ओ हम तो गिर जाई परिवार में, रिश्तेदारां में, पड़ोसियां में, हगळा में डाउन हो जाइयो। तो के हमेशा ही अच्छे आदमी री संगत करणी। और हाव गिरियोड़ो वे बिन खने बैठ तो कह नी के बा हवा गण लागी दवा गण रे पाय, बा आशीष दी के इने मारे जेड़ी करजे मारी माय, मारे स्टाफ री बणाजे जकी हुयोड़ी। तो गिरियोड़ो हुई वो तो एड़ा काम हीज करे। अर वो तो आपरा स्टाफ हीज बणावणो राजी वे। जाणे गांव रा ढाणियाला हगळा मारो हीज के बेड़ो खूटोड़ो है तो आपण जेड़ा भले बणाईला। तो इन वास्ते कवि लोग कह्यो है कि हमेशा ही अच्छे आदमी री संगति करणी। क्यों के बुरे आदमी रे कने बैठणा हूं पछे बिनी प्रकृतियां ही बुरी हो जाया करे। जद कवि लोग कह्यो है कि इन संसार रे मायने देखो सात प्रकार रा एक एड़ा आदमी बताया गंगाराम जी। अरे। कवियां लोकां कह्यो है। और बां सातां रा जे लक्षण बताया ऊं ठा पड़े कि भाई वाकई में ए खने बैठण लायक रा नी वे। हाँ। तो देखो कवि लोग बात रा बेसवार में कांई कह्यो है कि प्रथम सूम बतायो है निर्लज जिने कहे, होणिये री आंख में कोई लाज ही नी वे। अरे। 10 बूढ़िया तमात बैठा न के वो बिचे बिचे बोली, ए बेटे रे बा, बोल बोल बाई जगह नी। हाँ। तू गबड़ गबड़ बोले, थने कोई बात रो ज्ञान नी, ध्यान नी, बूढ़िया बैठा कायदे में नी हमजे। अरे। के गुद्दी कुचरन थोड़ी 10 एक मिनट होगा, नहीं, नहीं, ओ यूं मैं कहूं जी होई। तो बिने गंगाराम जी कोई मायनो पाड़िये री बा लाज है कोई। निर्लज चतुर, एक चतुर सूम हुए, वो गंगाराम जी कोई गनाईत आवता दिखे, ओ हो हो, आओ राम राम सा, जय माता जी री, जय गोपाल जी री, हतरे रामा सामा करी। हाँ। और अपने घरा बारा सब है तो राजी खुशी। हाँ। अरे भाईड़ा, की करो थारे छाड़ी पीणी वेला नी। अरे। अरे ई बारी कने जान मुंडो कान के, ओ हो, मिनड़ी दूध ढोळ दियो, कदे ही नी, आज जग भरियोड़ो है जी ऊंधो कर दियो। हाँ। ए वो भाईड़ा थारे रोटड़ी जीमणी वेला नी। हाँ। तो बे आयोड़का तो बेचारा सुबह बेगा बुआ जो को हिरावण तो करणो ही है। भाईड़ा थारे रोटड़ी जीमणी न रायली री मां ने जुकाम होयोड़ो, देखो केड़ो तानो पियो है। हाँ। अरा रा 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 रा, हो बरा हाई को थे तो कदी आवो ही कोनी। अरे। एर मारे बड़े रे हमें एक भे तो ब्याई है परमें, एक 15 दिन पहली। हाँ। एर गुडाल में कोई बोले, हूँ थारे लारे लारे आयो हो सा, आ किवाड़ी ढकन आऊं। हाँ। अब लोटो पाणी पावे नी, खाली चुतराई चुतराई हूँ धकाई लेवे। तो यूं होशियारी करिये हूँ गंगाराम जी, धन भेळो नी हुया करे। निर्लज चतुर जिनानियो, जिनानियो किने के लुगाई अंगो, घणकरो हिदाल झूंपड़े में रसोई में बैठो रेवे। अरे। पग रा बूट तो लुकोड़ा राखे। अरे। टाबरां ने हिकोड़ा राखे, छोटकियां ने कोई आने हेलो करे, फलाण जी घर में हो? के मारे पापा जोधपुर गया। हाँ, बिल्कुल। हम आयोड़ को जोधपुर लारे थोड़ी जा। अरे। तो वो हाव लुगाई अंगो वो मिनखां में बैठने काम रो कोई। अरे। निर्लज चतुर जिनानी और झीकण। एक झीकण वे बेन, बेटी, राव, ब्राह्मण, कोई गनाईत आ जावो। अरे। अरे आवते ही के, कीकर सा, रिया तो परसण। के वो देखे परसण रो के वदन तो भाईड़ा खर्चो ही करणो पड़ी, इनकी देणो ही पड़ी। अरे। के भाईड़ा, हम के तो काई केवूं थाने, एक डायाल बळद खोड़ो होगो। हाँ। अर 7 किला दूध होतो, पण एक लफी हेड कढावे नी गाय। वाह। अर टाबरां री मां ने पाणी जरियो बणियो 40 दिन आलो। अर मने जको एड़ी दाई हुई, तने काई को रात रा हाय नी आवे। हाय नी आवे। ए भगवान, 6 महीना में ए थे हंभाळ ने आया, बाकी कोई आया ही को। हाँ। अबे तो कोई आया मदद लेवने न, जो हमें 5 लाख रो घाटो बतायो। वाह। पण बिनी आदत है, घर रे मायने धान धीणा री कोई कमी नी वे, हाँ। पण वो रोवणा रोई। वाह। तो छठ 12 मास यूं भाई का रे नी के कोई नी, मर जावां के कोई नी। हाँ। तो पछे फूफो न बुआ बेगा ही आन बैठे। आवे है। निर्लज चतुर जिनानियो झीकण कंटा झूम। वाह। कंटा झूम हुए गंगाराम जी, वो भले पिताजी वो, बड़ा भाई न बड़ो न कोई वो। अर जे दो शब्द कहे, बेटा थोड़ो ध्यान राख, अन आपणो परिवार कियो है, थू यूं एड़ा काम करे, हकरो थोड़ी लागे। तो अगर मने केवण री जरूरत नी है, बड़ा मैं मारे बाप री को मानूं नी। तो बाप री नी माने बो पछे किया पड़ोसियां री। हाँ, बो किणी माने पछे। बो वे कंठा झूम, सीधो कंठा मूं ज पकड़े। निर्लज चतुर जिनानियो, झीकण कंठा झूम सोवणियो। एक चाहे भली सभा में बुलावो, कथा भागवत सत्संग में बुलावो, अंगोछियो राखे खने। अब जागण रे मांय जाय हगळा हूं पहला ला भी बीजी 2.5 किलो रो पापो काट। हाँ। अर वो पाट आळो बाजोट मेले उण हामी पग कर बीचे भागोड़ी साइकिल बेचियो। वाह। अरे फलाण जी हुवो मती? ना, ना। हूतो कोनी हूं, तो आडो पाव करियो तो, पर नींद कोई ऊभे पावे तो आवे कोनी। हाँ। अर घणो बीने कई हिरकनो करे, माथो दुखे। तो जण घरे होरा हूता, जागण में क्यों आया? पण बीनी आदत है, थे भली दृष्टि लगान देख लेजो। अर दोपहर री 12 बजे सभा में कठे बुलाई दियो, स्टेशन माथे एकर बीने होवणो पड़े। क्यों वो आदत हूं लाचार हो जावे। निर्लज चतुर जिनानियो, झीकण कंठा झूम, सोवणियो और छिटकणियो, ए सात जात रा सूम। छिटकणियो किने केवे के दड़ी माथे ढाणी, दो गनायत हामी आवता दीखे, रायली री मां हटके छोटकियो बैग लाई दो न अंगोछियो। अरे, हमें दिन रो पधाण, थारे बिना गाय दुआड़े कोनी। तो हतरे नतीजा ले हो जिते बे देखो हरकुड़ी रे काकी होरो न बढ़िया होरो आवे। किले तो घी रो। बा, बा, बा। तो अने काकेल ढाणी काढ देऊं मैं। हो पावंडा हामी जावे खातो खाता, रा, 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 ओ बायरो कठूं बाजियो। आयोड़ का गनायत के हगा, बायरो तो हकरो ही बाजियो। अर मैं तो 40 कोहूं थारे कने आया, थे आगे। अगे भाईड़ा, मने तो भली तेली रा 13 डूबे, तो जयपुर जाणो पड़े। अरे, थारे कने कोई जरूरी काम आया? तो के भाईड़ा, चौमासा में टाबरिया एक डांडी वास्ते थोड़ो लफड़ो करियो हो। अरे, केस एड़ो बधियो ठेठ जयपुर जावता न पेसी पड़ी। वे आयोड़ का के भाई, ये तो भाड़ो मांग न आया, तो 2 दिन रुक। हाँ। तो हगा थे पाछा काले हिंजिया रखे? ना, ना, हम के होमवार तक वकील साहब कह्यो रुकणो पड़ी, थारे केस रो लफड़ो मेट देऊं। हाँ, हाँ। जणा 5-7 दिन कुण रुके? कुण रुके? अरे भाईड़ा, मैं घरे तो लुगाई टाबर है एकला, अरे थे मारे काका वाली ढाणी, हरनाथ काका उठे जाओ परा। तो भाई हरनाथ काका उठे जाओ न भली पाछा गांव जाओ। हाँ। पण बो छिटकणी होवे गंगाराम जी, केड़े आदमी ने बो छिटकाई दिया करे। वाह, वाह, वाह। निर्लज चतुर जिनानियो, झीकण कंठा झूम, सोवणियो और छिटकणियो, ए सात जात रा सूम। वाह। ए सात है जको तरह रा आदमी वे बे कठई अच्छे कार्य में काम रा नी, एड़ा री संगत करियोड़ी हकरी कोई नहीं है। तो गंगाराम जी आप फरमायो नी के आदमी ने चिंता हूं है जको बिल्कुल उणरो शरीर कट जाया करे। तो कवि लोग कह्यो संसार में चार तो है मोटा स्वर्ग और चार ही मोटा नरक बताया है। तो जकने अच्छा किस्मत वे, अर मायतां रो आशीर्वाद वे, भगवान री मेहरबानी वे, तो ए चार स्वर्ग मिले। किया मिले? के बालक बोलण, छोटे बालक रो रूप होवे, आदमी कितो रीस में, गुस्से में, चिंता में हो, अर वो छोटो बच्चो गुडाले गुडाले आन बाबा, बाबा कन खोळा में बैठे, के आपां बा चीज पातर जावां। अर इण बच्चे ने खेलावण लाग जावां। कारण ओ भगवान रो रूप होया करे। बिण कने कोई तरह रो काट, क्रोध, बीजो, चुगली, निंदा, बिण कने कई नी वे। तो भगवान री मेहरबानी बिना घर रे मायने छोटो बालक नी बापरिया करे। बालक बोलण मही मथन, मही नाम धीणे ने केवे। जिण घर में दो बकरियां दुआड़े न हेर भरियो दूध बिलो, वो जमान बिलोवे दही, अर घरे खाटो पाणी कढ़ी होरी बणावे, राबड़ी होरी बणावे। अर खाली छठ 12 मास बांटो चटणी न करो दिन कटणी, कोरी मिर्चा खाई खाई रातींदो होण लाग जा। तो कर्मा बिना गंगाराम जी घर में धीणो रह कोई। कारण भागां खेती नीपजे, भागूं ही दूजे गाय। अरे भाग बिना रे परशुराम जीमियोड़ो ही घिर जाय। अगर नी लिखियोड़ो होवे, अर जीम ले तो गेट ऊं बाहर निकलते ही पाछी उल्टी हो जावे। जद कह्यो बालक बोलण मही मथन और जाचक वे घर बार। श्रद्धा सेती आ तू दान भी करणो, चिड़ी कमेड़ी ने चुगो भी देणो। अर अपणी खुद री बहन बेटी ने तो देवां ही जा, पण काका बड़ा री बहन बेटी ने जे ओढ़णो ओढ़ावां तो बहुत ही एक धर्म रो काम है। बालक बोलण मही मथन जाचक वे घर बार, चौथी पीठ पमंग री है स्वर्ग निशानी चार। पमंग नाम घोड़े ने कह्या करे। पहली रे जमाने में ऊंट घोड़ा राखता। अब आधी रात री है जको काम पड़गो, फट चाबी लगाई अर सेल्फ लगावता ही भली दिल्ली जावणो तो एकलो ही मन में हंको नी लावे। हाँ। अब वो साधन है जण वो एक तरह रो स्वर्ग है। अर टाळे भगवान रात रा कोई टाबरिया रो पेट दुखण लागो, हतरे जगह फोन करिया, भाईड़ा मारे ट्रैक्टर तो खराब हुयोड़ो, जिपड़ी है जको आज फलोदी गियोड़ी। तो भगवान री मेहरबानी होय जणे ही घरे साधन होय, बाकी साधन लेणो हारे री बात को है। मन तो हगळों रो ही करे के म्हे चार चक्का गाड़ी में बेवां, पण वो कह नी के, हाँ, मिनी बाई रो मन तो घणो ही बाजार में घूमणो है, पण बे आंटे पूंछ वाळा पेरंडे कोनी। तो पावो नी फिरे, साइकिल को दरी। जणा कवि लोग कह्यो, भाई चार स्वर्ग तो ए है, तो चार बड़ा नरक किया बताया है? जणा कह्यो है के लूखो भोजन छठ 12 मास, कदी धोळी धार को देखी नी। मिर्चा खाई खाई न अठीने दिन भर कमठे माथे भाटा नेकणा। अठीने माथे कर्जो हुयोड़ो, अर घरे आवते ही बडभागण पछे इणे एक भांत री मिलियोड़ी जो बा मिर्च रोटी हूकू बळ जीमंडे को। लूखो भोजन और माथे वे ऋण। अब टिप्पण लियोड़ो न मजूरी माथे जावे न हामी मिलगा गंगाराम जी, ए बेटी राव, आपां 3 बर हुया है। थारो ब्याज तो आगे गया, मारे 20,000 रुपया बोले बोले हम दे देजो की मिनखीचारो वे तो। जणा उण टेम रे माई बिण माथे सहस घड़ा पाणी ढुळ जावे। कारण के गंगाराम जी, लुगाई रो तो घरो धणी पति वे है आदमी। अर आदमी रे ऊपर घरो धणी कुण वे के बिण माथे पइया मांगणियो। बिने देखते ही उण शरीर रे एकदम चेहरा री आकस खंच जावे, चेहरो फीको पड़ जावे। ए लो, गंगाराम जी आयगा, हमें कोल चूकोड़ा जवाब कोई दे। जण पाळ कोई जीवणी गळी फटती वे जण तो हाड़ 33 मनाई जा। पण बा गळी नी फटती वे तो पछे गुदी गुजरे बायड़ा करां वो पावो पूरियो कोनी। तो ओई एक सबसे बड़ो नरक है। लूखो भोजन माथे वे ऋण, घर में बड़का बोली नार। इण एक भांत री लिछमी मिलियोड़ी आपने काई केऊं। चाले तुबड़क चाल पीसणो मोटो, पीसे दिए उघाड़े घात, दूर सूं डाकण दीसे। आधे शीश राखे पल्लो, राव गौतम के एड़ी करकसा बिचे तो हाव कंवारो फटेड़ी भलो। क्यों के स्त्री पुरुष रो ओ एक जीवन भर रो सनातन वे है। और नर नारी रा एक मता तो बैकुंठा में जाय छता। और नर नारी रा दोई मता तो नरकपुरी में खावे खता। बिण घर में कदी फायदो नी पड़े। आप दृष्टि लगान देख लो कि जिण घर में स्त्री और पुरुष पति पत्नी आपस में खटपट करे, आदमी मजूरी माथूं आवतो ही बड़ी न पटकियां पटकी, थालियां पटकी, अर बिने लड़ती झगड़ती मजूरी माथे भीर करी, तो उण घर में कदई एक री दो नी हुया करे। ए फूफो न बुआ, अर बीमारी, वो कलेश, तीन चीजां हाथे रिया करे। तो भगवान री कृपा वे जणा समझदार संस्कार घर री लुगाई मिलिया करे के माता पिता रा संस्कार लियोड़ा है। और बा देखे चाहे पढ़ियोड़ा है तो, अनपढ़ है तो, काळा है तो, गोरा है तो, अमीर है तो, गरीब है तो, अरे साथ में सात फेरा खान आयगी तो मारे तो भगवान यही है। जणा कहो, लूखो भोजन माथे वे ऋण, घर में बड़का बोली नार, पगां पैदल चालणो, पछे नरक निशानी चार। अरे भली हिम्मतपुरे जावो, न हेरगढ़ जावो, न बाळेर जावो, पाळो ही पाळो, पाळो ही पाळो, जण इणूं मोटो तो पछे नरक काई हुया करे। तो कारण काई है गंगाराम जी के ए चीजां है जको सुख भगवान री मेहरबानी वे तो ही मिले। और पूर्व जन्म रे मायने अपने अच्छी राम जी री भक्ति दान पुण्य करियोड़ो होवे। जणा कवि कह्यो है के विद्या कई कह नी भाईड़ा, 10-12 साल होगी फलाण जी लाखों रुपया लगाया छोरे ने, उठे आदर्श में पढ़ायो, उठे शिखर पढ़ायो, पण ओ तो की काम रो कोई है। अर जे कागद पढ़नो कहे तो मायने वो तो अटके। पण उणे बिचारा रे प्रारब्ध ही एज लिखिया। अर बिने मतलब कर्मा में विद्या है ज कोनी। विद्या ने वर नार, स्त्री पुरुष रो संपत्ति रो जोड़ो ओई भाग बिना नी मिले। विद्या ने वर नार संपत्ति, एक 4 रुपया खने वे, और परिवार में भी संपत्ति वे, और नितरी आपस में भाई भाई मुंडे नी बोले, काका बडाला घरे ब्याह होवे तो नी ढूके, तो वो पछे कोई जीणे में सार नहीं। विद्या ने वर नार संपत और शरीर रो सुख, एक काया निरोगी वे, अर औलाद कया में वे तो उण आदमी ने सात सुख मिल जावे। विद्या ने वर नार संपत ने शरीर रो सुख, ए मांग्या मिले नी चार, पुरबले पुन बिना। पहले भो री अच्छी कमाई बिना ए चार चीजां मिले कोनी। अब गंगाराम जी आपने बहुत अच्छी ज्ञान री बात सुणावां। अर बातां रा बेसवार तो जे पूरी रात पर कहवां तो ही पूरा वे कोई नी। अब गंगाराम जी आपने केवूं, अठीनूं एक भगवान री कुदरत हुई है। अरे। अब सतयुग, त्रेता, द्वापर और कलयुग, ए चारों ही पुरुष रूप धारियोड़ा। अरे। और चारों ही युग है जको आपस रे मायने बातचीत करी तो सतयुग कह्यो भाई के मैं हूँ, म्हारी आयु है 17,28,000 वर्ष री है। ओहो। और म्हारो जठे तक है जको वार चले, जिते मनुष्य री आयु 1 लाख वर्ष री है। अरे। और 14 हाथ आदमी री लंबी देह न पूरो शरीर वज्र रो है। ओहो। तो म्हारे बराबर तो थे तीन युग म्हारी ओडी कर सको कोई है। उण टेम रे मांई त्रेता युग देखन बोलियो, कांई कारण ओड नी कर सकां? हाँ। तो के देखो, म्हारी जिण टेम वार चलती, उण टेम में कच्छ, मच्छ, वाराह, नरसिंह, ए बड़ा बड़ा अवतार म्हारे मायने हुया। हाँ। और इत्ता बड़ा अवतार दूसरा में हुया कोनी। उण टेम में त्रेता देखन बोलियो, देखो के त्रिलोकी रो राजा बणणी जिणे मन रे मायने ही। हाँ। और चांद सूरज, सूरज रसोड़े तपतो, चांद महलां रो दीवलो हो। अरे। एरा नव ग्रह शनि महाराज ने है जको ढोलिये रे पागे रे नीचे दियोड़ा हा। हाँ। अर बेमाता घोड़ा रे दाणो दळती। वाह, वाह। एड़ो म्हारे मायने है जको बलवान तो राजा हुयो। हाँ। और मर्यादा पुरुषोत्तम अवधपति भगवान रामचंद्र जी रो अवतार हुयो। हाँ। और परशुराम जी हुया तो मैं तो थारूं बड़ो हूँ के। हाँ। सतयुग कह्यो रे, म्हारे में बड़ा अवतार हुया और थारे में तो बिणूं बाद रे मायने छोटा छोटा हुया। अरे। त्रेता देखन बोलियो के मर्यादा पुरुषोत्तम गंगाराम जी किने कह्या करे? के अच्छी मर्यादा राखण आलो और छोटा मोटा रे कायदा में समझण आला। अरे। और एक नारी सौ ब्रह्मचारी, तो सभी पुरुषां रे मायने उत्तम हुवे, इणो पूरो कांई हुवे कारण इणो? हाँ। सब पुरुषां में उत्तम हुवे, बिने कह्या करे मर्यादा पुरुषोत्तम। के मतलब सब पुरुषां में उत्तम जका भगवान रामचंद्र जी हा। हाँ। जका एक नारी व्रता हा। हाँ। ठीक है नी? तो उण टाइम रे मायने वेदवती जित्ती विनती करणी इत्ती कर ली और बा 12-12 वर्ष तक निरंजल रहन भक्ति करी, हे भगवान, मैं आपने पति रूप रे मांय पावणा चाहूं। अरे। जद भगवान प्रकट होन कह्यो, हे वेदवती, आ मैं थारी इच्छा पूर्ण करूंला, अरे। पण एक नारी रो व्रत है म्हारे। देखो, 22 तो नेम हुया करे है। हाँ। अब अठीनूं त्रेता और सतयुग बात करता, जिते दवापर देखन बोलियो, म्हारो वार चलियो उण टाइम रे मांय थाने ठा है। 56 करोड़ यादव और विष्णु अवतार भगवान कृष्ण 16 कला अवतार हुया, थारे में 16 कला वाला कोई है कोनी। है के, है के री 16 कला अवतार ले परो। और देखो कौरवां पांडवां रो महाभारत करायो, कंस है, जरासंध, शिशुपाल, लवणासुर, बंकासुर, एड़ा बड़ा बड़ा राक्षसा, पूतना, बीजी बांरो सब दुष्टां रो संहार करियो। जिते कलयुग देखन बोलियो, थे थारे मन में राजी वो, मन रा लाडू भली खावो। म्हारी ओड एकणूं ही को वे नी। थारे में तो है तीनां रे मायने तो उधार। अर म्हारे अठे तो हाथों हाथ रो होदो है, रोकड़ है। कीकर के इण हाथूं पाप करे, इण हाथूं भोगणो पड़े। म्हारे अठे उधार को है नी। और सतयुग त्रेता दवा तीन रे मायने पहले जन्म रे मायने पाप करिया, तो अबे दूसरे जन्म में भोगणा पड़ेला। तो थारे तो उधार वालो सिस्टम हो, अर म्हारे तो हाथों हाथ रोकड़ वालो। अब गंगाराम जी, ए चारों ही युगां रे मायने आपस रे मांय विवाद पड़ियो, चारों ही पुरुष रूप धारियोड़ा। अर उण टाइम रे मांय कह्यो, भाई यूं करो, लड़णो तो कीं वे कोनी। अब जको आपाणूं श्रेष्ठ कुण है, बे आपणे न्याव कर देई, तो पछे मोटो कुण है बो बताई देई, तो आपणे बातड़ी जम। अब चारों ही सीधा ब्रह्मपुरी रे मांय ब्रह्मा जी कने गया। ब्रह्मा जी देखियो भाईड़ा में कियां ने छोटो बतावां, कियां ने मोटो बतावां। ब्रह्मा जी ने कह्यो, पितामह थे तो पूरी सृष्टि रा पिता हो। हाँ। और ब्रह्मा जी सृष्टि उत्पन्न करे और विष्णु भगवान सृष्टि रो पालन पोषण करे। और महेश है जको अत्याचार ज्यादा फैल जा तो महाप्रलय संहार कर दे पूरी दुनिया रो। अरे। तीसरो नेत्र खोल। अरे। उण टाइम में ब्रह्मा जी कह्यो, थे जाओ, इण बात रो थारे निवेड़ो विष्णु जी करेला। वाह। अब विष्णु जी हूँ जान बात करी गंगाराम जी। विष्णु भगवान देखन बोलिया, हे नारद, आ चारों युगां ने कैलाश रो मार्ग बताई दो। हाँ। देवाधिदेव महादेव रो न्याव करी, और दूसरा कने आंरो न्याव है कोय है। अब ए चारों ही आपस रे मायने बात कर परा। हाँ। और कैलाश वास्ते रवाने हुया। अब गंगाराम जी, ये चारों ही युग है जको आपस में अब जिद करता करता सीधा कैलाश पर्वत पहुंचिया है। अरे। और कैलाश जावता ही भगवान शंकर हूँ दंडवत प्रणाम करिया। कारण कांई के देवाधिदेव महान शब्द बड़ो होवे, बिने लाग्या करे। हाँ। अब महादेव देखन बोलिया के भाई थे चारों युग एक हाथे अठे म्हारे कने कीकर आया? उण टेम रे मायने सतयुग देखन बोलियो, अरे। म्हारे चारां रे मायने एड़ो विवाद पड़ियो है कि भाई चारां में बड़ो कुण है पहले नंबर। अरे। जको ओ म्हारे निवेड़ो करो, कलयुग तो के बड़ो हूँ मैं, हाँ। और दवा के मैं, त्रेता केवे मैं, मैं केवूं मैं, जणा अब खुद रे केवणो तो होया नी करे। कारण के जको बड़ो होई नी, वो गंगाराम जी के बड़ो बड़ाई ना करे, ओछन को उत्पात। अरे क्या विष्णु का घट गया और भृगु म्हारी लात। अब भृगु जी म्हारी परीक्षा लेवणे वास्ते अठे छाती में लात पाई विष्णु भगवान रे। और अगर विष्णु भगवान थोड़ा क्रोध री नजर ऊं देखिया वे तो बळ भस्म कर देवता भृगु जी ने। पण विष्णु भगवान मन में विचार करियो, ए ना मालूम कांई कारण हूँ म्हारे लात पाई है। और मैं आंरूं पाछे है जो आने बळ भस्म कर देऊं, जणा आंरे में म्हारे में फर्क कांई रहे? क्यों ओछो होवे वो उत्पात करिया करे। जद है जको शंकर भगवान देखन बोलिया, रे आपस में थे तो विवाद मत करो। तो के, ए बाबा, म्हे थारे कने आया, म्हे ब्रह्मा जी ने पूछ्यो, विष्णु जी ने पूछ्यो, तो म्हारे पूरी बात रो निर्णय के देवाधिदेव महादेव है जको म्हारो निवेड़ो कर सके। अरे। जद शंकर भगवान कह्यो, रे भाई, यूं कोई उतावळ रे मांई कोई ऊभे लकड़े बेस थोड़ी पड़े। अरे। तो के चाहे कोई भी आदमी वे गंगाराम जी, जणा उणने आपां प्रेम भाव राखां, कणी छोटी मोटी लेण देण करां 1000-500 री। हाँ। अर वो टेम माथे लान देवे। अरे। और बोली हूँ, चाली हूँ, भाई बहुत ही अच्छो आदमी है। हाँ। कारण के जबान रो पक्को है ना हाथ नजर रो पक्को है। अरे। तो एड़ा आदमी हूँ तो आपां बेली पा प्रेम राखां तो ही ठीक वे। ठीक है। अरे एक हाव फाफड़मल वे, एक नंबर रो चुगलियो। अर ध्यान नी राखियो तो फोन नी मिलियो तो चार्जर लेन ना आई जा, जेब रे मांई घात परो न। अरे फटाफट खाखा में हाथ घातियोड़ा नाठोड़ो जा तो एड़ा ने तो आपां ढाणियां ऊंडा बो ही हकरो कोनी। शंकर भगवान देखन बोलिया, रे थारी परीक्षा लियां इज ठा पड़े। हाँ। हैं? के भाई हीरे री गत जंवरी जाणे। अरे। ज्यूं मैं थारी अगर पहचान करूं तो भाई परीक्षा रे मायने जको एकदम सच्चो उतरे। अरे। बिने मैं बताई देऊं कि भाई ओ चारां मूं थारे बड़ो है। हाँ। हमें चारूं ही आपस रे मायने उतावळ करे, वो कहे म्हारो कहे, वो कहे म्हारो कहे। हाँ, विश्वास हम नहीं हो। शंकर भगवान कह्यो, भाई यूं करो, अब अठूं कैलाश हूँ थोड़ा दूर हालो थे। हाँ। और मैं थारे एक एक जणा री परीक्षा लेऊं। हाँ। अब शंकर भगवान वाने तीनां ने तो एक वृक्ष नीचे बांध दिया। अरे। और बठूं 100 कदम उतरादा है जको सतयुग ने लेन गया। हाँ। ले भाई, तू कहवे है कि मैं हगळा में बड़ो हूँ, हाँ। तो उम्र में तू बड़ो है कि वो सतयुग 17,28,000 वर्ष रो हो। ओहो। त्रेता युग 12,96,000 वर्ष रो। ओहो। दवा युग 8,64,000 वर्ष रो। ओहो। और वो चौथो कलयुग 4,32,000 वर्ष रो। अरे। सबसे छोटो युग कलयुग है। कलयुग। और चारां रा वर्ष मिलाण करे जणा 42,20,000 वर्ष हुवे। ओहो। उण टाइम में महादेव देखन बोलिया, रे सतयुग, अब मैं एक बहुत ही बड़ो है जो कड़ाव बणाऊं। अरे। तो भाई उण कड़ाव ने ऊंचाई परो और भट्टी माथे रख, अर बिने मायने है जको 100 मण चावल पकाई परा। अरे। अर म्हारा जका वीरभद्रगण है, हाँ। ए सारा ही गणां ने एकदम पेट भर भोजन बाने जिमावे। अरे। तो मैं जाणूं कि भाई थारे मांई क्षमता है, तू बड़ो है। बड़ो है। अब गंगाराम जी उणी टेम रे मायने तो सतयुग हो, सत रो पोरो हो। अरे। अर कहणा रे तो लागे कि भाई फलाणो आदमी बहुत सतवान है के। हाँ सा। अरे। तो सत रो पोरो हो, अर भगवान रो हो बासो। अरे। अब शंकर भगवान आप एक है जको धूणे मूं राख री चिमटी लेन फेंकी न मंछा रूपी 100 मण चावल हींजे। एड़ो मोटो एक कड़ाव बणियो। वाह। अब वो कड़ाव तो बस खाली भारी ज हुया करे। अरे। कहो ले सतयुग, अब उण जगह देख वा भट्टी बणियोड़ी है। हाँ। उण भट्टी माथे ले जान, इणमें तू चावल पका 100 मण। वाह। उण टेम रे मायने सतयुग आया जको आपरा 17 जका पुरुष हा, अरे। बां देवता ने याद करिया। अरे। और वे चार सतयुग रा देव प्रकट होता ही कह्यो, हाँ सतयुग बोलो। के भाई इण कड़ाव ने ले जान भट्टी माथे चढ़ाओ। अरे। और मैं म्हारी शक्ति हूँ 100 मण चावल इण मायने, हाँ, परसूं। अरे। और 100 मण चावल हींजे इतो इणमें पाणी इंद्रजा कनूं मिलावां। वाह। अब देखो 17 पोर हो जणा गंगाराम जी, एक घड़ी हवा घड़ी रे मायने चावल हींज न तैयार हो है। अब वो सतयुग देखन बोलियो, भगवान, आपरा जका बे गण है, बाने बुलावो और भोजन कराओ। अरे। तो सत आपरो एक एड़ी विद्या फैलाई, जको एक एक जणा रे कने एक एक पुरुषगारो ऊभो राख दियो। वाह। अर घड़ी हवा घड़ी रे मांई सारा ही गणां ने भोजन कराई दियो। अरे। जद शंकर भगवान कहे, रे भाई सतयुग, तू जान हमें एक पहाड़ म्हारे धूणे माथे बैठ जा। अरे। अब दूसरे नंबर त्रेता ने कह्यो, रे भाई थारी परीक्षा लेवां। अरे। त्रेता आयो, कह्यो भाई ओ कड़ाव पड़ियो खाली, अठूं ले जान भट्टी माथे मेलणो है। वाह। तो बिण में शक्ति क्यों, कई देवता रा अवतार हुया। अरे। वो ही हागे ही तरीके हूँ है जको चावल पकान महादेव रा गणां ने है जको जिमाई दिया। अरे। अब नंबर आयो दवा युग रो। अरे। दवा युग पूगो जको भगवान कृष्ण ने याद कर परा, अर बिण कड़ाव ने ऊंचाई परो ले जा भट्टी माथे रख अन बे 100 मण चावल पकाय। अब चौथे कलयुग रो नंबर आयो, उणी टेम रे मायने भगवान महादेव कह्यो, ले भाई, अब थू थारी परीक्षा रे मायने केड़ो सच्चो उतरे है। अरे। जको ले, अब थारो बर्ताव बता। वाह। अब कलयुग कह्यो, बोलो बाबा, काई करणो? हाँ। के ओ कड़ाव ले जान वा देख आगे भट्टी पड़ी है नी, हाँ। खोदियोड़ी। हाँ। बिण भट्टी रे माथे तो कड़ाव रखणो है। अरे। और सूखा सूखा लकड़ लान जळावणा, आलो नी लेणो। अरे। अब वो कलयुग उण कड़ाव रे खने आयो, चारूं मेर फिरे, उण कड़ाव रे हाथ लगायो तो वो एड़ो मोटो आगो पाछो ही वे। अरे। अब उणी टेम रे माई कलयुग देख न बोलियो, बाबा, वो तो ऊंचणो तो बड़ो दोरो है। हाँ। तो भाई, ज्यों ए तीन युग आपरी शक्ति हूँ है जको कार्य करियो हो। अरे। ओ देख न बोलियो, म्हारे कने आ शक्ति तो है कोनी। अरे। तो के बे तो आपरा देव है जको अठे प्रकट कर दिया। हाँ। अरे म्हारे कने तो देव है कोई नी। वाह। और मैं तो म्हारे अब बुद्धि अवतार म्हारी कला हूँ है जको चावल पका सकूं। अरे। तो गंगाराम जी देखो, कलयुग है जको कलयुग ने रीस घणी आवती। अरे। उतावळो ही घणो। अरे। अर हर चीज रो फैसलो बो ही हाथों हाथ करणो। हाँ। अब कलयुग कई देर तक उण कड़ाव रे चारूं मेर फिरता फिरता उणने बात याद आई। हाँ। अर देख न बोलियो, ए बाबा, थे तो देवाधिदेव महादेव हो। अरे। अब यूं करो, एक तो पावड़ो ने एक गैंती मंगाओ। अरे। क्यों भाई, बिणूं कांई करी, कोई रेतो पकाई कड़ाव में? हाँ। के नहीं बापजी, आप मंगाओ, म्हारे कने सिर्फ कला है, बुद्धि है। अरे। म्हारे मांई बळ नी है, कळ है। अरे। जद शंकर भगवान मंछा रूपी एक पावड़ो और एक कुदाली लान दी है। अरे। अब वो पूगो जको वो कड़ाव पड़ियो नी, हाँ। उण कड़ाव रे आतूंली साइड हूँ थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो खोदणो हरू करियो। अरे। अब खोदतो खोदतो भाई इत्ता माथे कड़ाव टिक्योड़ो रह जाई। अरे। हागे जगह कड़ाव पड़ियो अने ऊंडी भट्टी खोद न मांई लकड़ बीजा नेक परा। अरे। अर कड़ा पतरी हूँ बे लकड़ लगा, इन मांई पाणी, इन चावल हरू करियो। अरे। अब वो चावल और पाणी है जको नेक नेकान पकान रिया। लो बाबा हमें। हाँ। तो के भाई पुरुषगारी बिना। अरे। तो के बापजी मैं तो एक ही हूँ। हाँ। म्हारो तो नाम ही कलयुग है। हाँ। मैं तो है जको म्हारो काम ही हो ये भाई भाई ने भेळा रहण दूं कोनी। अरे। अर जे बाप रे एक बेटो वे तो बीने बाप हूँ बिछेड़ दूं, भेळो को रहण दूं नी। हाँ। तो म्हारे जेड़ा तो वो स्टाफ रा जको एकला ही रहे, बारे हाथे कोई हुवे को ये। तो के हमें थारे गणां ने हीज केवो, आधा तो जीमे न आधा पुरुषगारी करे। वाह, वाह, वाह। बे आधा जीम न रे जण बाने केवणो थे पुरुषगारी करो। हाँ। अर मैं जीम लां। म्हारे में तो ओ ईज सिस्टम है। इण हाथ तो देवो न इण हाथ लेवो। और म्हारे कने बा देव विद्या है कोय। अब उणी टेम रे मायने कलजुग बो पकाया जका सारा ही चावल है जको बे आधा घण आई परान पुरस्कारी करी है। जद शंकर भगवान बां चारां ने कह्यो, भैया मैं थे लेणो लेण ऊभ जाओ। देन बोलिया, बोलो म्हारे में बड़ो कुण है? भगवान शंकर देखियो रे ओ क्रोधी है, अर इणमें ओछी बुद्ध है। अगर जे इने कह दां के भाई थू है जको छोटो है, तो ओ तो बड़ा बड़ा राजा महाराजा अवतारियां रे मायने ओ तो छळ कर सके। और राजा नल रे है जको राज मुकुट रे मांय जाय परो न बड़ियो। राज मुकुट में बड़ परो कियो, इनो वासो सोने में हो। और बाद में हरदिया रे मांय वास करियो, जको गंगाराम जी राजा नल री बुद्धि भ्रष्ट कर दी। और राजा नल पुष्कर रे साथ रे मायने सट्टो जुओ खेलियो। जुओ खेल राजपाट सुख साहिबी धन दौलत सारा ही हा जको बाजी लगान हारगो। और आखिरी रे मायने वो पुष्कर पूगो जको कह्यो, भाई हमें थारे कने खेलण ने राजा नल कईं है कोनी। जणा वे टोप न बरजस न कपड़ा सारा उतराई दिया, एक धोती धोती राखी। और राणी दमयंती रे एक फेरण आली साड़ी राखी न उठूं निकाल दिया आने निषद देश हूं। तो सट्टो खेलणा हूं राजा नल भिखारी बण परा, अर 7 दिन तक भूखा रहता, पाणी पीवणे मिलतो कोनी। इत्तो ओ सट्टो खराब हुए है और इत्तो कलयुग रो बर्ताव है जको खोटो है। अब वो कलयुग मायने बड़ियोड़ो राजा नल रे, 12 बरस तक राजा नल ने एड़ो दुख दियो के बांरे तन रो कपड़ो हो जको बो ई बेरी बणगो। अर कलयुग है जको पक्षी बणिया, सोने रा पक्षी बणिया, अन राजा नल कह्यो, हे राणी, अपण कने तो एक टको ही है कोनी। ए पंखेरू बैठा चुगो चुगे नी दरखत रे नीचे। ए सब आंरी पांखड़ियां है सोने री। तो हमें आने पकड़ां कीकर? अर नी वे तो कांकड़ रे मांय थे तो अठे बैठा हो, अर मने कोई दूजो देखे है कोनी। ओ म्हारो धोतियो है जो एकदम लिजान वा पंखेरुआं रे माथे पटकूं। जको बिण नीचे जिता पंखेरू झेली जितो ही अपणे होनो हाथ आ जाई। अब देखो गंगाराम जी, दिन दशा हुया करे। वो एक पैर ने धोतियो हो, अर वो ही लिजान पंखेरू बे तो कलजुग बणियोड़ो हो। माथे नेकियो न फरा रा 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 रा, बे धोतियो ही लेन उडगा। अब किण ने कहूं कुण सुणे दिल अपणे की बात, गूंगे मन सपनो भयो समझ समझ पिसतात। अब राजा नल है जको बे वृक्ष रा पत्ता लपेटियोड़ा न ऊभा, हे राणी, थे विदर्भ देश थारे पिता भीमसेन रे घरे जाता रहो। अरे। और मने तो ना मालूम कितना बरस तक वो कष्ट देखणो है। अरे। थे म्हारे हाथे अठे कंकड़ में न कांटा में क्यों दुख पाओ? अरे। पण राणी दमयंती तो पतिव्रता रो नेम राखण आली ही। अरे। अर उण समय रे मांई संसार में ही बिण जैड़ी सुंदर नी ही। अरे। बा देखन बोली, म्हारो पति कष्ट में। अरे। और मैं म्हारे पिता रे घरे जान सुख री सेज माथे सूती रहूं, उण रात रो म्हारो जन्म ही कोनी। तो गंगाराम जी, तुलसीदास जी महाराज कह्यो नी कि आं चारां री पहचान कणा हुवे, एक आदमी में दुख पड़ जावे, जणे आंरी पहचान हुवे। एक तो आपां धीरज राखां, ओ धीरज अपणे काम आया करे। धीरज धर्म, कोई कहे नी भाईड़ा फलाणो उठूं पड़िया हा, पण राबड़ी पायोड़ी आडी आई, जको नख खांडो नी हुयो, अर भगवान बचाई लिया भाई। अब वो धर्म काम आयो जणा। धीरज धर्म मित्र, एक आठ पोर बैठो अपणे खुड़ा रा हैंग है जको लेवड़ा उतार दे। अर सुबह दिन उगते आन डोडा न छा न अमल न बीजा न हगळा अठे ही लेवे। अर बस कदे 30 तारीख में एक दिन ही छुट्टी को करे नी। अर कणे दुख तकलीफ होगी, न कहे, भाईड़ा, मने टेम ही कोनी, म्हारे तो रायली हारे जावणो। तो एड़ो मित्र काम रो नी होया करे। धीरज धर्म मित्र और नारी, पतिव्रता समझदार स्त्री री ठा कणा पड़े के आदमी घाटे में जातो रियो, माथे कर्जो होगो, या मोटी बीमारी लागी, दुख में पड़गो। अर उण टाइम में बा पत्नी कहे, हे पतिदेव, टोटो तो अपणे कर्मां रो है, पण थे होच मत करजो, मैं मजूरी करन टाबरां ने थाने पाळ लेऊं, पण थे कोई ज्यादा चिंता मत करजो। तो लक्ष्मी समझदार लुगाई री आदमी में दुख पड़े, उण दिन ठा पड़िया करे। ए नी टोटो देख न के म्हारे बाप मने बेरे में नेकता धमीड़ बाजतो न केड़ी भूखी ने परणाई। अर हूं तो जाऊं, मने थारो थे जाणो, थारो काम जाणे। तो बा लुगाई काम री नी हुया करे। धीरज धर्म मित्र अरु नारी, आपति काल परखिए चारी। आं चारां री दुख पड़े जणे पहचान होया करे। जद शंकर भगवान कह्यो, रे राजा नल में इत्ती विपता पटकी, ओ कलजुग, तो अब इने छोटो बतायोड़ो तो ठीक नी रेवेला। जद सतयुग, त्रेता, द्वापर अर बां तीनां ने कह्यो, रे भाई, ओ है कला अवतार, इणमें बुद्धि है ज्यादा। तो आगे इणो चौथे युग रो पोरो आवेला, उण टेम रे मायने आज रे दिन हजारों मण वजन नी उठा सके कोई आदमी। और इण कलजुग रो पोरो आवेला, उण टेम में एक आदमी उण कने कला होई जको 1000 मण वजन ने वो उठा किती बां ले जावेला। और इत्तो है जको बुद्धि रो ज्यादा विस्तार बधेला, जको कई तरह रा है जको एड़ा एड़ा आइटम बणेला, जको कुदरत रो खेल है कि जैसे अपणे अनाज चक्की में दो पाखंड ने बीचे पीसणो होवे, तो वो कलयुग रे मायने आपे पीसीजेला। है के एड़ो एड़ो इण मायने बुद्धि रो है जको बहुत ही विकास होवेला। इण वास्ते भाई थां चार ही युगां रे मायने बड़ो है कलयुग। तो कह्यो सा कलयुग किकर बड़ो हुयो? के इण कलयुग रे मायने कलयुग कठिन पाप रो पोरो। इण मांय पोरो तो पाप रो ही चलेला। कलयुग कठिन पाप रो पोरो और नेम छोड़ेला नर नारी। जद वर्ण संकर बांरे पुत्र जन्मसी न वे वंश राखोगा री। आदमी दूर गया बाद में बा स्त्री कुछ भी कर सके। हाँ। बा सत छोड़ देवे। हाँ। तो इण कलयुग रे मायने पाप रो पोरो तो रेवेला, हाँ। पण इण जन्म रे मांय पाप करेला, वो इण जन्म में ही भोगेला। भोगेला। तो भाई सतयुग थारे में लाख वर्ष री उम्र, त्रेता में 10,000 वर्ष री, द्वापर युग रे मांय 1000 वर्ष री मानखे री उम्र है। और इण चौथे कलयुग रे मांय सिर्फ 100 वर्ष री उम्र। भाई एक बार में पूरी नी पा सकेला। इण कारण सूं है जको थारे में ओ बड़ो कलयुग है, इण कने अधफाड़िया न्याव है हाथों हाथ। और सतयुग रे मांय 12-12 वर्ष निरंजल रेन तपस्या करता, जणा भगवान अरदास हुणता। त्रेता में द्वापर में ओ हागे ही विचार हो। और कलयुग रे मायने आठ पोर सच्चे मन ऊं धारणा करन बैठ गो वे, मन नी भटकायो वे, तो अब इने कानां में आवाज आई, भगवान कही, बोल भक्त तू कांई चावे? पण कलयुग रे मानखे ने विश्वास कोनी। कारण के ज्ञान नहीं, ध्यान नहीं, चित्त नहीं माला में, राबड़ी हबोड़े बाबो बैठो धर्मशाला में। कारण बाबो गडाल में बैठ बैठ के रम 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 रम, टाबरिया दही न राबड़ी जीम जाई, हूँ रंजूं ही कोनी। तो बिन माला हूँ गंगाराम जी कांई नी हुया करे। जद शंकर भगवान कह्यो रे भाई, ओ थारे सब रे मायने युगां में बड़ो ओ कलयुग है। और इण कलयुग रे मायने कोई भी न्याय हुवेला, वो हाथों हाथ हुवेला। जद देखो भगवान शंकर इने बड़ो बतायो और द्वापर युग रे मांय कृष्ण भगवान कह्यो, हे पांडवां, हमें थे थारा हिमालय जाई परा और उण तपोवन रे मांय तपस्या में बैठ न थारा शरीर छोड़ न थे बैकुंठ री प्राप्ति कर लो। आगे एड़ो कठिन कलयुग हमें लागे है। तो बिण कलयुग रे मांय एड़ी एड़ी वार्ता वरतीजेला, जको थे नजरां ऊं देख सको कोई। जणा पछे पांडवां ने कह्यो, तो ये तो के भगवान बियो के म्हारे तो थोड़ी घणी झलक देखणी है। तो कह्यो, हे पांडवां, थे सतवादी हो और भगत हो, और ओ कलयुग है जको बहुत खतरनाक है। हाँ सा। कलयुग रे मायने माता पिता गुरुजन और गऊ री बिल्कुल कदर हट जावेला। जणा आ गऊ माता है जको गंदे ने मुख देवणो हरू करियो, कारण कदर हट गई। जणा कह्यो, पहलो अनर्थ है दुनिया में गऊ माता दुख पावे। अरे बूढ़ी वे जद बिने बारे काढ़े, अरे वा दुख घणी पावे रे, संवरा बेगो आव। अब माता पिता 10 संतान है तो गंगाराम जी, बाने है जको कपड़ा लत्ता, बाने जिमावणा, पढ़ावणा, परणावणा, बाने ढाणी मांड देवणी। और वे 10 ही औलाद है, जकां री बे होचे। अब 10 रे मांय पांच लड़कियां, पांच लड़का, तो लड़की तो परायो धन वे है। अब पांच बेटा एक माँ बाप रो पेट नी भर सके। सीधे ही के फलाणिया, हाँ, के काले 19 तारीख रे म्हारे महीनो होगो, हमें बाबे ने माँ ने तू ले जा। बाबे ने माँ ने बंदोला जिमावे। देखो केड़ो समय आयो है। जणा कह्यो भाई, चार ही युगां रे मायने इण कलयुग री तो होड़ कोई कर ही नी सके। क्यों? ओ कलयुग है जको बहुत ही खतरनाक युग है। तो इण प्रकार गंगाराम जी, ए भगवान शंकर है जको आपने कहूं, आंने च्यारां रो न्याव करियो। जद कवि कयो, कलयुग रे मांय कांई कांई वेला? के घटे लाज मर्याद। लाज शर्म बिल्कुल आप दृष्टि लगान देख लो, कम पड़ गई। घटे लाज मर्याद, घटे सब लोड़ बड़ाई। अब पोतो है जको बीएड फाइनल करे न दादोसा रा आन हिणाती थकी न बैन के बाबा थोड़ा उठे हिरकजो। अब वो आईफोन लियोड़ो न फेसबुक चलावे। तो थोड़ो घणो काण कायदो तो वे है, बड़ो पिताजी दादोजी रा आन हिणाती बैठे, तो मर्यादा छोड़ देवे, तो पछे उण घर रे मांय होळे ही हुवोड़ी है। घटे लाज मर्याद, घटे सब लोड़ बड़ाई। अरे बचन चूक नर भयो, जदा कुबद कलजुग में आई। बूढ़े आदमी हूं 20 बर रो छोरो मिसकरी कर लेवे, तो वो मिसकरी करतो ओपे कोनी, मायता थानक हुया करे। तो बीने मन में शर्म नी आवे कि मैं आंरूं मिसकरी कीकर करूं? घटे लाज मर्याद, घटे सब लोड़ बड़ाई, बचन चूक नर भये, कुबद कलयुग में आई। अरे जद राजा इंद्र मन खेचियो, अब थारी देखणी में याद कर लो कि जेड़ी पहली बरसात होती बेड़ी हमें। अणहोती टेम बरसात को है नी। बिना रुत रा तो 200-200 आंगळी हो जाई, पण जरूरत रे अनुसार बरसात को है नी। जद राजा इंद्र मन खेचियो, महपण पड़गा मंटा, प्रकटिया पाप दुनिया रे मन भागी दया। दया हमती दुनिया रे दिल मूं जाती रही। एक हड़क रे माथे कोई बीमार गाय, उणरो पग भागो न पड़ी है। तो देखो बूढ़िया 2-2 कोह री भां में फिरन जे ढाणी नेड़ी नी होती तो भाईड़ा उण गाय ने हालो बैठी करां। अर कठे सुरक्षित स्थान माथे आपां ढाणी बाड़े में ले जावां, हियाळो हिया मर जाई। अर वा आपणी गौ माता है। अर हमें जको माइत घरे बूढ़ो बीमार हलो पड़ियोड़ो न बेटो कार लेन कनूं निकल जावे। के उण छोटकिया रे भेळा बो आपे ही दवाई दिराई। अर गाड़ी कोई बुलाई ले, 400 रुपये किरायो लागी। प्रकटिया पाप दुनिया रे मन भागी दया। अरे बेताल कहे सुणो राजा विक्रमादित, ए सत री बातां तो सतयुग रे हाथे ज गया। अब ओ इणी प्रकार ओ चौथो कलयुग आयो है गंगाराम जी। और आ वार्ता कवि जनां रे कयोड़ी और जेड़ी म्हारे सुणियोड़ी जेड़ी आप लोगां रे आगे मैं पेश करी हूँ। अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ सा। और आ कहाणी आपने केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।